जीता इतना तबाह कोयले कोयले हमरो के यही हाल कर दिलन। और मम्मी जी जनियन त का कोई हम धीरे धीरे तो 4 महीना हम बिता लेनी आ कहीं आगे जाई तो बाप रे बाप देवरानियों जी हमारे पर शौक का करें कहन कि बताव हम ऐसे रहनी तो हमरा मर्द के संगे ई कर बैठली, लेकिन हमरा में तो कमी कमी देवर जी न खन मानत उनकरा से न कहनी, लेकिन हमरो प्यार हो गई। अरे बाप रे बाप कैसे हम छुपा के लेके चलब तब पर भी अब तक से हमरा के तबाह कइले रहत नहीं। भाभी का बा ठीक बा ना? अरे हाँ जी, अरे रुकी ना मने मैं का रुके के बाटे, तू तो जाने लो हम प्यार के खखुआई रही अरे ना। सैया अभी लइका बानी ए भाभी मत सुनो ना, सुतिया सुनो ना, कवारी मैं में। सुनो पसारा ना पैरो बाक जी तोहरे मेहरारू के छोड़ के तोहरे के रख लेती का दिक्कत बाटे? रख लेती ना। हाँ, अब सुनो ना। हेतना ले हेतना कह देनी हाँ तो और का हम दिक्कत सुना बाटे? देब और माई के ना अरे तो बवाल हो दांते जाई। अंगुरी काटे लगी हम ना आज ना तो कल जनबे न करियन कि ना जानिए कि हमर माने लइकवा का कइले बा माने पतोइया के संगे। आए भौजी आज मन करता भले प्रेग्नेंट बाड़ू चौथा महीना चलत था का आज मन करता एक बार तो करवा ले तू का दिक्कत बाटे? होटी ना, करवा होटी लेती, एक तो ई हाल में कइले भौजी बानी। हमसे हंस बोले बतियावे के पड़ी दिल देवरो संग तहारा लगावे के पड़ी बाटे मन करता। अरे हटी ना ओई खुद तो अरे मुआइब का जी अरे मन करता ओई खुद तो बकटे अरे कतना अरे ओई खुद तो कब मने की दीदी जी ला शर्म भाई आपका कि आपका मरो चल कर बना तो हमारे मर्द पर डेरा डालने वाली ए छिनार भाई कोई मत कहियो मम्मी जी हम कॉले मम्मी जी ए भौजी बात कनी बात कनी आई ता तो के पैसा रुपया देले बनी तेरे पैसा रुपए में आग लग जा। नहीं सब मर्द के भेज देले बड़ू बाहर अरे ना हम गलती नहीं की करे तू अपना भतार के मना करो जाई बेरा हटे का हो गइल बताव एगो से दूगो भइल दूगो से 3 गो भइल आ ई नइखे कहत 3 गो होखियब आ ई नइखे कहत कि बाहर जाके कमाई त मौगन लेका घर में मनी आइल रहत अटे हो। हे उम्र के हमार मरद हो गए जिंदगी भर कमाते रही हन आ लोग जिंदगी भर लेके ढोबते रही हन कैसे त पोस पाल के आदमी एथु कैलस एकर समझे में नइखे आवत। हम लाजे लहाजे कुछ कहत नइखी का बरबरा तड़ी अरे का भैया मतलब कि काम मिली बाहर तब जाए न। जब काम बाहरी भीतर निकलबो त कामे के कमी बाटे हो। हाँ, और राजेश ठेकेदारवा पैसा लूट लियल साली चौका पंजाब। अरे तो लूट लिहल त देखिया ना उनकर बिरथा ना जाई जनला अजान तो जे के- गरीब दुखिया के पैसा लूटेला ना उनकर हेंगने ना होंगने निकल जाला। अजान तेरी चेन्नई में गोले तो घामे में कितना पसीना चुओले रहनी सरिया वाला काम करनी 400 150 वो पैसा ना अरे देला तो सा। उहे ना गरिया मार के कहीं के बाबुआ पढ़ ल सकी 2 पैसा के लायक आदमी बनब सता ना सुनाई दौड़ के हिनकर एथु कर दौड़ के हुनकर कर आय वही में एथु हो गइल बापा के संग ध के बिगड़ गइल। अरे ठीक बा मजदूरी करत रह न त आज केहू ने पढ़ल त कुछ लायक भ रहत त 10 ले पढ़ के छोड़ दिहल। ठीक बा तो घरे मजदूरी नहीं करत अब बताव अब घरे बैठला से करम धर्म चली। हाँ 250 मिला तो वैसे काम दे ही चल बाटे। चल जाई 250। भगवान नॉर्मल दे दिहन त दे दिहन हम त इहे मानत नहीं कि भगवान जैसे बोझल बड़ा वैसे निके निके दे दिह। तो प्यार से समझो बेटा इस प्यार से समझाओ जल देख 250 रुपया मिला था 200 जमा हुई 50 रुपया का सब्जी आ जी ठीक बा ना। हाँ अब वही माने कर- कमाए ना जेबो मिली तब न हमार कोनो दोस्त बाड़ा से बाहर बा नहीं खस एगो रहे सूरत में साड़ी वाला तो वो ध के आ वो ताला बन के चलिए ना भागिए ना 1700 रुपया मिला। बताव भैया तू त एकदम से हमरा के एथु क के धइले रहत। अच्छा ठीक बा जो तोरे ऊपर ना बाटे ई ओ झूठे समय मत बहुत कहिए रही। कि मैं हई कर त हौ कर जनले जहां से मन कर तहां से ओ समय पैसा लिया के दिए लइका होखे लागी त ठीक बा। ठीक बा ठीक है बाटे का करे के बा मेहर मौग नियर घर में ढुकल बाड़ा भौजाई त ना हई कि तारा के कह दी उ बिया तो ओकर मरद दिन रात बहरे कमा ताटे हैं उ कितना एथु बाटे उ कितना सोचत ताटे दोनों जना सोचतन जे त कुछ लायक आदमी होखतन जाता एगो बाप के ही दाज ले ले इहे ना कहाला हो कि 2 गो बानो से 2 मती के बानो से 1 मती के रहतन स ना तो कुछ पैसा के आदमी बनतन स का करी। इतना दर्द हो जाता है ना कि मन हो जाए तो कौन है कि तनी हॉस्पिटल लेके चली जी चाहे हमारी बहनिया वहनिया के बोला दी तो ना अकेले तेरी ना चला ना
चलो घर मने यही में जन्म भइल है आपके। तो का हो गइल प्यार तो हरसा करी ना दिल मान देखा तनी कि दर्द से जान निकलता है आपका। चलो ना कइले रहा तनी एकदम से। अरे दर्द न होता अब मर्द के दर्द तो ऊ ना बुझेलू। आप चलो हमार ना बुझता नहीं कि आप चलो ना मने जी हम सही में कुछ कह दे रहे आपके समझ नहीं। मन करा तो प्यार करे खातिर चुमा लेबे खातिर देखा जाई तनी जाते खेत नहीं छे। पेट निकल गइल बेटा दिक्कत होता है। तो का हो गइल कोमा में ओमा हम चल जब त का दिक्कत बाटे। तू बुझाला ना तोरा के कि मरद केंगने रही। अरे बड़ी ठीक है दर्द होता जी। कोनो बात नहीं के जा उफड़ा मुंह सही में बड़ी मेहर मौग लागेला। अगर वो चीज रोज रोज मिलत रहे तो खुश रहिए। एंगने मुंह आए जिया लगी हमरा के मर जनती तू वही कुछ खा पी के जाता नहीं। अब तनी मनी आराम कर भाई एकदम दिन रात उजा के रख देता ना सा हमरा के। हाय बताओ ना देवर जी के अब सुतले बानी। अरे बाप रे बाप वो भी उघारे ए देवर जी। अरे निदिया के भरमल भोला खोली अखिया ए देवर जी ए। अरे भौजी तू अरे 10 बज गेल खाना ना खाइब का सुतले रहब। अरे दादा अब का करी देवरानी जी के देखो तनी कि इतना परेशान रह तड़ी तो सोचनी कि हम ही भाई टाइम से खाना बना के रोके खिया दी। काहे से कि उनकरा के दिक्कत होता ना उठ बैठ करे में। हाँ भौजी दिक्कत बाटे साथे साथे हमरो दिक्कत बाटे। रौरा के का दुख होखे लगा उतना दुख सुख होत रहेला उतना खातिर ना टेंशन। ए दुख तो होते रहला सुना ना बोली ना बढ़िया छोड़ी मेहरारू से हो ना पावत था काऊ तू पूरा करू हमरा के। ई का कहता नहीं देवर जी सनक बनी का ए भौजी कुछ ना तू भौजी हो अब जान लो भौजी में आधा होला। वो हमरा पता हो जब आधा रहे तो बियाह शादी करे के करी ना ना बिया प्रेग्नेंट में हमरा के देत नहीं छे। अरे तो जाय दी तो का हो गई 1 महीना ना होई तो का हो जी 2 महीना ना होई तो का हो जी। परान थोड़ी ना निकल के सिकहर पर जाई देवर जी। दूसरी घर का ना ना हो अपने घर को अरे तू दे तो का दिक्कत। ना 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 चल खाना खाई ना कहम अरे ना अरे ना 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 हमर मन मत बिगाड़ी चली चुपचाप खाना खाई चली। सुनो भौजी ये देवर जी देखा ज्यादा सोना की मत अरे चली चुपचाप सुनो बहन ना भौजी सोना दे अरे सोना चांदी के चली खाना खाए लोहे रहो, लोहे सोना चांदी के बात लोहे लोहे बतिया काम हो जी। देखो कोनो घाटे वाला चीज है भौजी। अरे देवर जी सब का लगी अरे, उल्टा पुल्टा सब शाम जी का- पैसा ना नहीं। चामे का प्यार ह लागी जाला कोनो घटी थोड़ी। बस भौजी तन मैंने एक बार दे द मेहरारू से तो पाला लागत ना ह भौजी से लाग जी टाका तो प्यार होइए जाए ऐसा कोनो बात नहीं के। भौजी से प्यार करब भौजी से प्यार करब। आई रे माई रे इतना दर्द रहा तो 24 घंटा ना क्या बिना लइके का ना रही हो दादा। इतना भगवान दुख देता ना। आई रे माई अरे दादा वो दादा खाइल पियल कुल दुश्वार हो गइल बाटे। इतना कुल चीज महकता ना आके पूछे के नहीं खे पता नहीं काहे कुल खाना में महकता है। कुछ खाई पी नहीं खे जात कुछ समझ में नहीं खे। का भेल देवरानी जी ये दीदी जी अरे इतना दुख होला हमार बबुआ होत रहे ना तो हमारा बहुत दुख भई रहले। एको हॉस्पिटल छोड़ले ना रहने लेकिन भगवान लगन करस के तू हॉस्पिटल में जा कि मैंने 7 गो 8 गो लड़का हो खाइली सजी हमार तो एक ही में हालत खराब हो गई। चला पहले के बाटे फिर भगवान दे दिहन त दर्द हर जाई। सुन ना एगो बात कहत रहनी खाना वाना ना खइबू ज्यादा दुखाता हॉस्पिटल ले चले के पड़ी। दीदी मत पूछिए एगो तो खाना पीना नहीं के खा जाए दूसरे में हमारे मरद आऊं जाके हमरा के रख ले बाटे। अरे जाए तो हरे मर्द ना सबकर मर्द उतना आउं जावेलन आउं जाइल ना जाला। बताई है सुनो देशो में एकदम से खखुएले रहत न चलो ना अब बताई तो देवर जी के रहनिए वैसा ना अरे और भैयो जी ये कमावा करत रहन त हम तो नैहर एले चलो गई रही बड़ा तबाह करत रहन। अब बताई कि उनकर बात मान ले तो कहिया कि ठीक बटे आ ना ही तो कहिया कि मर जो फर्ज पर जो भी कोनो बात भइल जी। सुना ना उनका से बच कर रहिए ना तो जानतड़ू लइका लूल्हा लंगड़ा आन्हर हो जाई हाथ रही तो गोड़ ना गोड़ रही तो मुंह का पार ना रही ठीक बा। अरे दीदी भाग का कहतनी अरे ऐसा होला देख लेने को कितना लइकन के अरे तोहार अच्छा होके माने बच के रहिए कहे के मतलब देख लेने को कितना तू समझा देबो वहां के ठीक न ठीक है तू जाए आराम कर हम समझा दे आराम से उठिया। बेचारी का कहो सबकर दुखवा तो उहे बा एक दिन हमरो के दुखवा तो उहे रहे। आज ना हम खाली बनी भगवान हमरा 2 गो बाल बच्चा दे देना तो न तो हमहू तो ऐसा ही करत रही जाता नहीं दुख और खाना बना के और देवरानी जी के दे दी खाए के बेचारी का करस उठ बैठ नहीं खे जाता।
बाप रे बाप, नहा धो के तैयार बनी। तैयार का बनी भगवान, जब तक से तक धूपे ना निकलना कि तन के आदमी के देह में धूप लागो। मन करता दुआरवा चल जाई का तनी धूप खाए खातिर। बाप रे, अरे मैया रे मैया, ठीक आदमी कहेला का कि अब रहल नहीं के जात बाजा बाजी कहिए। राउर तो उ हाल हो गइल बा। ये जी एगो बात को सुन ली कान खुल के। कह ना एगो ना। एक तो उनकर दुपाता देह बाटे और ऊपर से पत्थर घिसत तनी का हाल होई जी? ए त का दिक्कत बाटे? ठीक बाटे, अब हम ना जाए, अब तोहारी लगे आई, तू ही दे दऊ कमावा वाला प्यार। का दिक्कत बाटे? पगला ना गोइनी, एमा पगलैला का? हाँ, भौजी तो में ठीक आधा आदमी। होला, का दिक्कत बाटे? हां सुनी, हाँ उ बाजा बाजियो जी ना, ठीक ना? अरे तो भौजी हमसे बाजा बजवा लो, का दिक्कत बाटे? बजवा लो एक बार। अगर यही पे बोलम त राउर के बुरा लग जाए। नरम गरम दे हो हो जाए एगो मां के सामान होली, ऐसन गलती काम ना कइल जाला, ठीक ना? बुझो तनी माँ के समान होली, लेकिन भौजी तू कितना सुंदर सुशील कहत तब रहनी। पहले सुंदर ना लगत रहनी, बस अभी सुंदर लागे लगनी। आ भौजी तू कहत रहलू ना, कहत रहलू कि लइका होला। देखो कांच आंधी में का जाने का ढह जाला, चुप रह। कांच आंधी में का जाने का ढह जाला। आ भौजी तू कहत रहलू चुम्मा लेला से लइका रह जाला, सही बता? तू कहले रहलू। हां त ले ला चुम्मा, हमरो के लइका हो खाए के रह जाओ ना, कि का वो दिक्कत? परेशान हमहू परेशान। तो भौजी तार जी में ये कुल काम में बटले बाटे। तो भौजी करवा लो, का दिक्कत? राउलू ना हमर लक्षण ठीक ना लागेला, हमेशा लागी ना कुर्ते या पैंट खोले लौटो ना घूमी ना चारू ओरी। ठीक लगे का हो गेल भौजी? लड़कपन तू भरे एगो हमर जान हो प्राण हो, फिल्म देखाई 5 मिनट वाला। हटी ना 5 मिनट वाला। अरे भौजी हाला काहे कर अरे भौजी से माजी जान नहीं पैसा कि देवर मांगता जी के नहीं। का तमाशा करी ना। काहे रे हमेशा काहे लागो रहेले? देखी मेहरारू के दोपहता देबा फोन कइले रहल बबुआ बा? हां बाबू फोन कइले रही राउर। अच्छा, काहे करो संतरा की लेबे नि बिना मतलब के काम करे नि, जे हमर मन ना करे। जो तो ये करे के तब रह जाए तो भइल बाटे। चलो ठीक बाटे, जे कहनी है ना आकि आलूया उबल लागल बाटे, जमा कोनिया बना दा। माकुन आलूया के पराठा बा ना खाबू, बना दा जा। और रोका ठीक बा, हम जातनी बना देबे। और रोका के माना कोने कि खट्टा खट्टा नत लेनी, मीठा चीख के लेनी, तो रोरो खट्टा उठा के लेके बुझा तक सस्ते दे बरस नहीं, ऐसे खरीद करे नी। जा तन तन हम आवतन द्वारा पर से, ठीक बा? जाई तन सुनी ना, सुखल सुखल गोईठा बीन के आ तन एक खाची ले ले। अच्छा ठीक बा। बेचारी कितना बढ़िया बड़ी कि हमरा खातिर सेब संतरा केला सब के ले। लेकिन हाँ देखो हो, हमने की इतना कुछ हला गुला कोई नहीं है जा, भला देखली हो ना, तो देखले रहती तो कहती ना कि देखो ऊ तो ओकरा आगे छोट बा, लेकिन इहो ना दुगो बाल बच्चा खो के ना वैसने गलती काम करती है। लेकिन जा तो हमरो तो मर्द बहरे बाटे, मन बिगड़ी तो का करब, हम खाली ही बनी। और ढेर नैन में नैन भिड़ हो ना, तो हमरो टका भिड़ी जाए। जाता नहीं हम दुआरे कहीं देवर जी तो इतना तबाह कोइले कोइले हमरो के यही हाल कर दिलन। और मम्मी जी जनियन तो का कोई हम धीरे धीरे तो 4 महीना हम बिता लेनी। आ कहीं आगे जाई तो बाप रे बाप, देवरानियों जी हमारे पर शौक का करें, कहन कि बताव हम ऐसे रहनी तो हमरा मर्द के संगे ई कर बैठली। लेकिन हमरा में तो कमी कमी देवर जी न खन मानत, उनकरा से न कहनी, लेकिन हमरो प्यार हो गइल। अरे बाप रे बाप, कैसे हम छुपा के लेके चलब, तब पर भी अब तक से हमरा के तबाह कइले रहत नहीं। भाभी का बा ठीक बा ना? अरे हाँ जी, अरे रुकी ना, मने में का रुके के बाटे? तू तो जाने लो कि हम प्यार के खखुआई अरे रही ना। सैया अभी लइका ए बानी भाभी मत सुनो ना, सुतिया सुनो ना। कवारी मैं में। सुनो पसारा ना पैरो बाक जी तोहरे मेहरारू के छोड़ के तोहरी के रख लेती, का दिक्कत बाटे? रख लेती ना, हाँ, और सुनो ना। हेतना ले हेतना कह देनी। हाँ, तो और का हम दिक्कत सुना बाटे? देब और माई के ना, अरे तो बवाल हो दांते जाई। अंगुरी काटे लगी हम। ना आज ना तो कल जनबे न करियन कि ना जानिए कि हमर माने लइकवा का कइले बा, माने पतोइया के संगे। आए भौजी आज मन करता, भले प्रेग्नेंट बाड़ू, चौथा महीना चलत था का, आज मन करता एक ले तो करवा ना। ले तू, करवा ले तू, का दिक्कत बाटे? होटी ना, हमरा से? ए, करवा होटी ले, ना। एक तो ई हाल में कइले भौजी बानी। हमसे हंस बोले बतियावे के पड़ी, दिल देवरो संग तहारा लगावे के पड़ी, ना। दिल देवरो संग तोहरा लगा लो, दिल लाग गेल बटे तका। अब मोट का पातर लगाई? का देखा तड़ू, मोट पातर का देखा तड़ू, लागी जा। अब का लगाए? का दिक्कत बाटे? मन करता, अरे हटी ना, ओइ होता था, अरे मुआइब का जी, अरे मन करता। ओइ होता था बकटे, अरे कतना अरे ओइ होता था। कब मने की दीदी जी लाज शर्म भाई आपका कि आपका मर्द चल कर तो हमारे मर्द पर डेरा डालने वाली। ए छिनार भाई भाई को मत कहियो। मम्मी जी हम कॉलेज मम्मी जी ए भौजी
बात कनी बात कनी आई ता तो के पैसा रुपया देले बनी चुप तेरे पैसा रुपए में आग लग जाओ सुनो नहीं सब मरद के भेज देले बड़ू बाहर अरे ना हम गलती नहीं की करे तो अपना भतार के मना करो जाई बे बेरा हटे का हो गई ए मम्मी मरद जी के भेज देले बड़ी बाहर हमारी हेने आओ निकल के मेरा ना देत रहली भौजी से काम चलल बा